संगवारी हो, जय जोहार। और आज मैं आप मन ला बताए बर आया हूँ कि आप मन के चहेता अमलेश नागेश के एक फिल्म आवत हे, जेकर नाम है हंडा, जेकर बारे में आप मन ला सोशल साइट से पता चलिच गिस होही। लेकिन आप मन ला पता है कि ओकर जो पहला गाना रहिस हे, हंडा फिल्म के पहला गाना ए गोरी हो, ए गोरी हो, जेन ह करोड़ों व्यूज पार कर चुके हे, मतलब 10 मिलियंस पार कर चुके हे। और संगवारी हो, आप मन ला एक चीज और बता दूं, एकर जो दूसरा गाना रहिस हे लुका ले तोर चेहरा ला, ये 2 मिलियंस पार कर चुके हे, मतलब 20 लाख व्यूज पार कर चुके हे। और ये दो गाना आप मन ला देखे ले मिलही सीजी के वाइन्स चैनल में। और संगवारी हो, ये पिक्चर के प्रोड्यूसर है अपन मोहित साहू जी, और साथ में ये पिक्चर के राइटर और निर्देशक हैं अपन अमलेश नागेश जी, और अभिनेता भी वही है, अमलेश नागेश जी है। और साथ में ये पिक्चर में अमलेश नागेश जी के साथ में अमलेश नागेश जी के जो जोन है भैरा काका के, वो भैरा काका के जोन ला लेके आवत है हंडा में। तो कतका फनी और कॉमेडी फिल्म होने वाला है, आप मन ला पता होही, काबर कि अमलेश नागेश जब भी भैरा काका ला अपन के जो कॉमेडी के थ्रू में दिखाए के कोशिश करे है, तो भैरा काका कतका आनंदित करके जाथे। तो संगवारी हो, आप मन ये पिक्चर ला देखे खातिर झन भुलाओ, काबर कि 5 जुलाई के ये पिक्चर ह आवत हे आप मन के नजदीकी सिनेमा घर म, थिएटर म, मॉल म। और संगवारी हो, आप मन ला बता दूं कि ये पिक्चर म अमलेश नागेश के साथ म हमला अमृता कुशवाहा दिखी। अमृता कुशवाहा आप मन ला जानत हव? अमृता कुशवाहा वो छत्तीसगढ़ी नोनी है, जेन ला आप मन यूट्यूब में ब्लॉगिंग करते हुए देखत हव या फिर सोशल साइट में आप मन देखते रहिथव, इंस्टाग्राम में भी अमृता कुशवाहा जी है। साथ में अपन फुफू अनिल सिन्हा ला आप मन जानतेच हो, जेन ह भैरा काका के, मतलब हमर काकी बनते हुए दिखी ये पिक्चर में। तो आप मन ओला भी ये पिक्चर के थ्रू आप मन देखिया, और आप मन ला कई सारे चीज और देखे ले मिलही ये पिक्चर के थ्रू में, काबर कि कतका नोक झोंक कॉमेडी और कतका सारा यूट्यूबर मन जेकर कॉमेडी आप मन देख देख के हंसत रहिथा, खिलखिलावत रहिथा, वो सब्बो झन ये जो पिक्चर है हंडा, तेन में आप मन ला देखे ले मिलही। सब अलग अलग प्रकार के कैरेक्टर करते हुए देखे ले मिलही। और ना जाने छत्तीसगढ़ के और कौन कौन से कैरेक्टर मन ला ये पिक्चर में देखे ले। हाँ, लेकिन ये सब चीज आप मन ओकर 5 जो जुलाई है, ओकर से पहले आप मन ला 16 जून के देखे ले मिल जाए। अब वो पता है आप मन ला कैसे देखे ले मिलही? तो वो देखे ले मिलही सीजी के वाइन्स चैनल में ये पिक्चर के ट्रेलर। ट्रेलर आवत है 16 जून के सीजी के वाइन्स चैनल में 7 बजे, सुबह 7 बजे, और वही दिन 11 बजे से वही फिल्म प्रोडक्शन, तो तमाम जगह में आप मन ला दिखी। तो खास करके गाना आप मन ला सीजी के वाइन्स चैनल में देखे ले मिलही। तो आप मन अभी तक नहीं देखे हो तो एक बार जाके जरूर देखिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।